गुंजन सिंह ऐसन काहे कहलन कि पवन सिंह खेसारी लाल के बाप लागेलन। प्रणाम नमस्कार, हम हैं जीत आर्या। रउआ सभे के स्वागत बा हमार चैनल भोजपुरी मरीचा में। फ्रेंड्स, ई मरीचा खाए वाला ना हा, रगड़े वाला हा। तो आज ज़बरदस्त फिर से रगड़ाई हुई। फ्रेंड्स, रउआ सभे के भोजपुरी भाषा पसंद बा, भोजपुरी में वीडियो देखे चाहता नहीं तो आज ही हमारे चैनल के सब्सक्राइब करी। तो चलिए फ्रेंड्स, आज हम लोग बात करी जाओ पवन सिंह, गुंजन सिंह और खेसारी लाल और भोजपुरी इंडस्ट्री के बारे में। बहुत महीना पहले गुंजन सिंह एक बात कहले रहन कि खेसारी लाल पहले पवन सिंह के अपन बाप के हिसाब से देखत रहन। ना कहते हैं जी कि पवन भैया बाप के समान हवन, तो आप बाप को गाली देंगे? तो आज का भइल बा पवन सिंह के बारे में अनाप शनाप बोला तरन हेंगा होंगा, एगो वीडियो उनकर आयल रहे। तो हम गुंजन सिंह के एक बात कहे चाहें कि पवन सिंह के पहले खेसारी लाल यादव का पूरा इंडस्ट्री रेस्पेक्ट करत रहे, लेकिन आज उनकर इज्जत मान सम्मान कहीं ख़त्म हो गई। एकर कारण यही बा पियकड़ी। पिए के बाद में लाइव आवेलन, लाइव आकर अनाप शनाप करेलन। एक सुपरस्टार के का एक स्टेटस होकेला उनका पता नहीं है आज भी कि दारू पी के मंच पे चढ़ जाते हैं। तो दारू कौन नहीं पीता है, जरा मुझे बताए। लेकिन पिएला के ना गुंजन सिंह, सब केहू पिएला। पूरा भोजपुरी इंडस्ट्री में ज़्यादातर पिए वाला ही आदमी मिली, लेकिन पी के अनाप शनाप सब केहू ना बकेला पवन सिंह के छोड़ के। तो जौन इंसान के इतना मान सम्मान सब कलाकार मिल के देवता, तो ओकरो तो मान सम्मान के लाज राखे के चाहिए। सब केहू पिएला, तूहू जानेला, के ना पिएला, सब केहू पिएला। तो एकर मतलब यही बा कि लाइव बा के अनाप शनाप कहे। कुछ दिन पहले डिम्पल सिंह के नाजायज साली कहले रहन, कलुआ के गरियले रहन। का है ये पियले के बाद में मालूम है इतना दर्शक देखा तरसन, तू का छाप छोड़ तारा? कुछो छाप तो छोड़बो भोजपुरी के ऊपर में, कुछ हो ना। तारा के गोबर सिंह आदमी कहता, गलत नहीं के कहत, हम तारा के बेवरा सिंह बोले। बेवरा सिंह, आज तहार भोजपुरी के साथ साथ अपना मान सम्मान तो खराब करता रहा। और अब गुंजन सिंह तहार रिसेप्शन में शादी में पहुँचल रहन त का कइले रहन? तारा तो निमन से मालूम हुई। स्टेज पे बड़का बड़का बात बोले लोग कि जनता जनार्दन हमार भगवान ह, हम सब केहू के गोर छू के प्रणाम करतानी। तो उ प्रणाम का वो दिन भुला गई रहन पवन सिंह। जब एगो आदमी सेल्फी लेता तो उनकर बाउंसर ओकरा के धक्का मार के हटा देला सन वहाँ से। का है आज उहे सब आदमी के चलते ना तू स्टार भइल बारा। गुंजन सिंह होखो, पवन सिंह होखो, खेसारी लाल होखो, चाहे जे भी स्टार भइल बा जनता के वजह से ही बा, अपना वजह से नहीं खा लोग। और वहाँ भोजपुरी इंडस्ट्री में जौन जातिवाद प्रमोट होकेला, एकरा बारे में केहू कुछ ना बोलेला। गानों में जातिवाद प्रमोट होकेला। तो गुंजन सिंह तहरा के यह बात बोले कि जब तू बोलले रहला कि पवन सिंह खेसारी लाल के बाप हवन, खेसारी लाल अपन बाप मानत रहन, तब बाप के भी फर्ज होखेला कि बाप जैसन रही, नीच जैसन ना। तो अगला बार तू सपोर्ट में काहे बोलेला वो हमरा मालूम बा, काहे कि भोजपुरी इंडस्ट्री में जातिवाद ही चलेला, उतारा जात के बारन, यही के चलते तू सपोर्ट में बयान देले रहला। तो चलो फ्रेंड्स, यही भोजपुरी में वीडियो देखे खातिर हमारे चैनल के आज ही सब्सक्राइब करी। और जेकरा खराब लागता तो भाई लोग तनी कमेंट्स कर दलो, मेहरबानी हुई। हम हूँ तो जानी जे के हमरा बात से सहमत बा आ केकरा खराब लागता। तो चलो फ्रेंड्स, अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई। जय बिहार, जय हिंद।